अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार। मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं मुल्क जी सियासी सूरत हाल, निगरान सेटअप ऐं ईंदड़ चूंडुनि जे हवाले सां। वाज़े रहे त कुझु ॾींहं अॻु में दुबई में अहम मुलाक़ातनि जो सिलसिलो जारी रहियो, जंहिंमें नून लीग जी आला क़यादत, जंहिंमें अॻूणो वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़, शहबाज शरीफ़, मरियम नवाज़ पिणु मौजूदु हुआ, जॾहिं त पीपुल्स पार्टी पारां बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी पिणु इन मुलाक़ातनि में शरीक रहिया। गॾियल मुलाक़ातूं थियूं। इन खां अलावा नवाज़ शरीफ़ जूं दुबई में अहम जेको आहे सो स्टेक होल्डर सां पिणु मुलाक़ातूं थियूं। इन मुलाक़ातनि में निगरान सेटअप, ईंदड़ चूंडुनि ऐं चूंडुनि खां पोइ वारो जेको सिनारियो आहे उन समूरी सूरत हाल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। वाज़े रहे त इन्हनि मुलाक़ातनि जो अञा जेको फाइनल फेज़ आहे उहो रहियल आहे। चयो थो वञे त कुझु ॾींहंनि खां पोइ इहे मुलाक़ातनि जो सिलसिलो ॿीहर शुरू थींदो। इन्हनि मुलाक़ातनि जे हवाले सां जेको PDM सरबराह आहे मौलाना फज़लुर रहमान, उन पारां कावड़ जो इज़हार कयो वियो आहे। मौलाना फज़लुर रहमान जो चवणु हो त हू PDM जो सरबराह आहे ऐं सभई जमातूं PDM में शामिल आहिनि बशमूल नून लीग ऐं पीपुल्स पार्टी जे। मुलाक़ातनि जे हवाले सां हुनखे न एतमाद में वरितो वियो, न हुनखे ॿुधायो वियो। इन हवाले सां मौलाना फज़लुर रहमान जी जमात जो जेको मौक़िफ़ साम्हूं आयो आहे हुनजो चवणु हो त मौलाना फज़लुर रहमान खे अहम डेवलपमेंट या मुलाक़ातनि जे हवाले सां एतमाद में न वरितो वियो, इन ई उनखे वाज़े तौर ते ॿुधायो वियो। इन हवाले सां राणा सनाउल्लाह जो चवणु आहे त निगरान सेटअप, ईंदड़ चूंडुनि जे हवाले सां मामला अञा फाइनलाइज़ न थिया आहिनि, न सीट एडजस्टमेंट जे हवाले सां का ॻाल्हि थी आहे त मौलाना फज़लुर रहमान खे कहिड़े हवाले सां एतमाद में वरितो वञे हा। इन हवाले सां मौलाना फज़लुर रहमान पिणु शहबाज शरीफ़ सां मुलाक़ात कई, जंहिंमें शहबाज शरीफ़ पारां हुनखे नवाज़ शरीफ़ जो पैगाम पिणु ॾिनो वियो ऐं मौलाना फज़लुर रहमान खे दुबई में तहफ़ुज़ात ख़तमु करण जे हवाले सां नवाज़ शरीफ़ सां मुलाक़ात जी दावत पिणु ॾिनी वई। इन ते बि ॻाल्हाईंदासीं ऐं इन मामले ते बि ॻाल्हाईंदासीं त ईंदड़ चूंडूं जेके आहिनि, मौजूदा हुकूमत जो मुदो अगस्त में ख़तमु थो थिए ऐं नवंबर में चूंडुनि जे हवाले सां चयो पियो वञे त हुकूमत जो चवणु आहे त नवंबर में निगरान सेटअप जी निगरानी में ई चूंडूं कराई वेंदियूं ऐं मुल्क में आइन मूजिबि हिक ई ॾींहुं चूंडूं थींदियूं। जॾहिं त नून लीग जे तरफ़ां इहा कोशिशि कई पई वञे त वज़ारत उज़मा उन्हनि जे हिसे में अचे, जॾहिं त पीपुल्स पार्टी पब्लिकली चई चुकी आहे त मुल्क जो ईंदड़ वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी हूंदो। नून लीग ऐं पीपुल्स पार्टी में मामला कहिड़े तरीक़े सां तइ थींदा, वज़ीर आज़म जे हवाले सां कहिड़ो फ़ैसिलो थींदो, इन सॼे मामलनि ते अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं। इन हवाले सां असांखे सीनियर सहाफ़ी तर्ज़ निगार सिद्दीक़ साजिद साहब ज्वाइन कयो है। सिद्दीक़ साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। सिद्दीक़ साहब, सबसे पहले बात करेंगे जो दुबई में कुछ रोज़ पहले जो मुलाकातें हुई थी पीपुल्स पार्टी और नून लीग की क़यादत में, उन मुलाकातों के हवाले से जो है अभी फाइनल चीज़ें सामने नहीं आई और ये कहा गया कि ये मुलाकातें मज़ीद भी जारी रहेंगी, लेकिन मौलाना साहब ने इन मुलाकातों पे बड़े तहफ़्फ़ुज़ात ज़ाहिर कर दिए। उनका कहना था कि उनको एतमाद में लेना चाहिए था। इन मुलाकातों में जो चीज़ें तय हुई, जिन चीज़ मामलात पे बातचीत हुई है, उनको इस हवाले से आगाह नहीं किया गया। क्या कहेंगे? जी सबीन, बहुत शुक्रिया। मौलाना फजलुर रहमान के जो तहफ़्फ़ुज़ात और ख़दशात हैं वो दुरुस्त हैं, क्योंकि पीपल्स पार्टी और नून लीग जो मुस्तकबिल का सेटअप था उसके ऊपर गुफ्तगू कर रहे थे, और जब उसके ऊपर गुफ्तगू हो रही थी तो फिर ज़ाहिर है मौलाना को अगर एतमाद में नहीं दिया जाता तो उनका जो है वो गुस्सा बिल्कुल जायज़ था, क्योंकि वो हुक्मरान जमात का भी हिस्सा हैं और मुस्लिम लीग नून जो है वो PDM का हिस्सा है। तो इस वजह से उनकी जानब से इस गुस्से का इजहार किया गया। वो अलग बात है कि इस मुलाकात में जो कि 1 से 2 मरतबा हुई, उसमें कोई वाज़ेह पेशरफ्त आम इंतखाबात के हवाले से और निगरान सेटअप के हवाले से अभी तक नहीं हो सकी। उसकी भी एक रीज़न है, मैं आपको सीधी बात और दो टोक बात बता देता हूँ, क्योंकि उसके लिए वक्त हासिल किया है खुद मुस्लिम लीग नून ने, खुद पीपल्स पार्टी ने, कि हमें सोच विचार का मौका दे। दोनों जमातों की तरफ से वक्त ये लिया गया। अब पार्टी के लीडर्स की सतह पर जब सबीर बात होती है तो वो फिर उसको एक फैसला ही समझा जाता है। अब जाहिर है बिलावल भुट्टो ज़रदारी, आसिफ ज़रदारी, उधर से मरियम नवाज शरीफ जब मुलाकात करेंगे तो वो मौसम का हाल या दूसर जो तो तरफा दिलचस्पी के अमूर है उस पर तो बात नहीं ना करेंगे। वो तो फिर ज़ाहिर है जो उनकी सियासत है, जो मुल्क के आइंदा आम इंतखाबात हैं, उसके ऊपर बात करेंगे। तो उसी के ऊपर बात हुई। आसिफ ज़रदारी ने इस ख्वाहिश का इजहार किया था कि वो अपनी ज़िंदगी में बिलावल भुट्टो ज़रदारी को वज़ीर आज़म देखना चाहते हैं और वो मुस्लिम लीग नून की इस हवाले से हमायत चाहते हैं। जबकि नवाज शरीफ ने मुस्कुराते हुए कहा था कि ज़रदारी साहब,
यही ख्वाहिश मेरी भी है कि चले हमारी भी उम्र थोड़ी सी रह गई है, तो आप ये मौका, बिलावल तो अभी जवान है, मरियम भी जवान है, तो ये तो बाद में देखें, वो भी होंगे तो हमें भी मौका दें। अभी तो मेरे ऊपर वो पाबंदी भी ख़त्म हो गई है। तो आसिफ जरदारी साहब ने कहा कि अगर मियाँ साहब, अगर आप खुद उम्मीदवार होंगे वजारत उज़्मा के, तो फिर पीपल्स पार्टी उसके मुकाबले में नहीं आएगी, वो अपना उम्मीदवार वजारत उज़्मा का नहीं लाएगी। लेकिन अगर आप खुद उम्मीदवार नहीं होते तो मैं चाहूँगा कि फिर बिलावल भुट्टो जरदारी को आप कंसिडर कर लें। तो ये इसने बतौर वज़ीर ख़ारजा जो है वो बड़ा अच्छा काम किया है, तो लिहाजा आप इनको कंसिडर करें। उन्होंने कहा अच्छा चलें, आने वाले दिनों में इसके ऊपर हम बातचीत जारी रखेंगे ताकि जो इशूज हमारे से मुतालिक खास तौर पर पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून का जो ताउन है आपस में, उस हवाले से तो वो इशूज जो हैं वो डिस्कस होते रहेंगे, आने वाले दिनों में भी लाजमी डिस्कस होंगे। हाँ, ये बात बिल्कुल जिस तरह मैंने आपको बताया कि दोनों तरफ से ख्वाहिशात का इजहार कर दिया गया, दोनों तरफ से वक्त मांगा गया। और दूसरी बात यह है कि पीपल्स पार्टी और नून लीग कोई इंतखाबी इत्तेहाद नहीं करेंगे। अगर ज़्यादा से ज़्यादा कुछ हो भी गया तो सीट एडजस्टमेंट होगी, इंतखाबी इत्तेहाद नहीं होगा। क्योंकि अभी तो दोनों जमातें ये समझ रही हैं कि जब तक तहरीक इंसाफ पे पाबंदी नहीं लगती या उसका सरबराह नाअहल करार नहीं दिया जाता, तो अभी तक तो ये दोनों जमातें ये समझ रही हैं कि इनका मुकाबला तो तहरीक इंसाफ से होगा। तो अभी जब ये सारी की सारी चीज़ें समझ में आना शुरू हो जाएंगी तो वो और भी चीज़ें जो है वो उसमें आप देखते जाइएगा कि शामिल होंगी। और फिर मौलाना फजलुर रहमान का जो फैक्टर है उसमें वो भी शामिल हो जाएगा। मौलाना साहब, आपको पता है कि दोनों तरफ से ताउन चाहते हैं, वो पीपल्स पार्टी से भी ताउन चाहते हैं खैबर पख्तूनख्वा के हवाले से, और वो मुस्लिम लीग नून से भी ताउन चाहते हैं पंजाब के हवाले से। और वो कह रहे हैं कि क्योंकि दोनों जमातें हमारे साथ हुकूमत का हिस्सा हैं, हम इनके साथ हुकूमत में शामिल हैं, तो ये तने तनहा परवाज ना करें, ये हमें साथ लेकर चलें। जबकि मरियम नवाज का एक वाज़ेह और दो टोक मौक़िफ़ है, उन्होंने कहा कि नहीं, हमें अपन मुस्लिम लीग नून को अपनी सियासत करनी चाहिए, इंतखाबात के हवाले से पीपल्स पार्टी और JUIF को अपनी सियासत करनी चाहिए। हाँ, सीट एडजस्टमेंट हो सकती है, जहाँ पे थोड़े बहुते उम्मीदवारों के इश्यूज हों उनको हल किया जा सकता है, लेकिन ये नहीं हो सकता कि हम अपनी पूरी की पूरी सियासत है वो दूसरी जमातों को सामने रखते हुए करें और फिर उसका नुकसान हमें हो जाए। सिद्दीकी साहब, ये बताइएगा कि पंजाब पे फोकस पीपल्स पार्टी का कितना रहेगा आने वाले इंतखाबात के हवाले से, क्योंकि हमने देखा कि जरदारी साहब ने बड़ा टाइम गुजारा, उनका फोकस रहा पंजाब में, तो नून लीग के वोट बैंक पे इसका कितना असर पड़ेगा? नई जो पार्टी IPP है, क्या उनका इत्तेहाद मुमकिन हो सकेगा नून लीग के साथ? देखिए, अभी जो इस्तेहकाम पाकिस्तान पार्टी की आप बात कर रही हैं वो तो अभी बिल्कुल नई पार्टी है, और वो अभी किसी के साथ सीट एडजस्टमेंट या इंतखाबी इत्तेहाद के हवाले से सोच भी नहीं रहे, और बाकी बड़ी जमातें भी उनके साथ इंतखाबी इत्तेहाद का नहीं सोच रही, क्योंकि उनकी अभी उनका कोई वो वाज़ेह तौर पर मौक़िफ़ सामने नहीं आया कि वो किसकी साइड लेंगे, किस तरह सियासत करेंगे। एक वाज़ेह मंशूर होता है तो वो नहीं आया सामने। जहाँ तक पीपल्स पार्टी का ताल्लुक है तो पीपल्स पार्टी पंजाब में उतनी मजबूत नहीं है। पीपल्स पार्टी पंजाब में नून लीग की हमायत के बगैर नशिस्तें हासिल नहीं कर सकती। अगर वो करने में कामयाब भी हो गए तो 10 से 15 सीटें उनको मिल जाएंगी। टारगेट उनका जो है वो 25 से 30 सीटें हैं अगर उनको मरकज में हुकूमत बनानी है, तो इसके ऊपर गौर खोज हो रहा है। लेकिन नून लीग ये कह रही है कि हर हल्के में पंजाब में हमारे पास इलेक्टेबल मौजूद हैं, MPs के लिए भी और MNAs के लिए भी, तो हम क्यों पीपल्स पार्टी की सपोर्ट करें? हम अपने लोगों को आगे लाएं, उनको पार्लियामेंट में लेकर आएं, जिन लोगों ने जो पार्टी का वो खानदानी ज्यादा है, जिस तरह मखदूम अहमद महमूद का खानदान है या यूसुफ रजा खिलानी का खानदान है, तो वो एक फैक्टर है। लेकिन बाकी जो अगर बात की जाए तो उसमें तो जो चीज़ें हैं वो हमें उस तरह नज़र नहीं आती, जिस तरह पीपल्स पार्टी चाह रही है उस तरह वो नहीं होगा। सिद्दीकी साहब, ये बताइएगा कि आम इंतखाबात के हवाले से, ज़ाहिर है अब इस हुकूमत का जो टाइम पीरियड है वो अगस्त में ख़त्म हो रहा है, निगरान सेटअप के हवाले से
کیا فیصلے کیے گئے ہیں؟ کیا نگران سیٹ اپ کی موجودگی میں ہی جو ہے عام انتخابات کا انعقاد ایک ہی دن میں، جیسے رانا صاحب کہہ رہے ہیں کہ آئین کے مطابق پورے ملک میں ایک ہی دن انتخابات ہونے چاہیے، تو انتخابات ہو سکیں گے ایک ہی دن میں؟ اور انتخابات کے حوالے سے حکومت کا موڈ کیا نظر آتا ہے؟ ہاں، یہ بہت امپورٹنٹ سوال ہے، اور ابھی تک کی جو ڈسکشن ہے ادھر وفاقی دارالحکومت کے حلقوں میں، وہ اس کے گرد ہی گھوم رہی ہے، یہی بنیادی سوال ہے۔ اور حکومت کا موڈ یہ لگ رہا ہے، اور اس میں پیپلز پارٹی بھی میرے خیال میں شامل ہو جائے گی، حکومت کا موڈ یہ لگ رہا ہے کہ 13 اگست کو اس قومی اسمبلی نے اپنی مدت پوری کرنی ہے، تو وہ یہ چاہ رہے ہیں کہ 13 اگست سے ایک دو دن پہلے، یعنی کہ 9 یا 10 اگست کو یہ اسمبلی تحلیل کر دیں۔ اگر یہ 9 یا 10 کو اسمبلی تحلیل کرتے ہیں تو پھر ان کو 3 ماہ کا وقت مل جائے گا۔ اگر 13 کو اسمبلی خود تحلیل ہو جاتی ہے اپنی مدت پوری کر کے، پھر ان کو اکتوبر میں، یعنی کہ ودن 2 منتھس الیکشن کرانا پڑیں گے۔ اگر یہ ایک دن پہلے بھی تحلیل کرتے ہیں تو پھر نومبر میں جا کے الیکشن ہوں گے، اور میری اپنی انفارمیشن کے مطابق انہوں نے طے کیا ہوا ہے کہ نومبر کے پہلے 10 دنوں میں الیکشن کروا دیے جائیں گے، 10 نومبر تک کہ پورے پاکستان میں ایک ہی دن الیکشن ہوں گے۔ تو اس کے اوپر بھی ابھی بڑی سنجیدگی کے ساتھ یہ غور و خوض جاری ہے، اور حکمران جماعت میں یہ چیز پائی جا رہی ہے کہ ایک دو دن پہلے اسمبلی تحلیل کر دی جائے تاکہ 90 دن کا وقت مل جائے، اور جو انتخابی مہم ہے وہ بھی ہم چلا سکیں، جو ہمارے کچھ پروجیکٹس رہتے ہیں وہ بھی مکمل ہو جائیں، اور نگران سیٹ اپ جو ہے وہ 90 دنوں کے لیے آئے۔ لیکن دوسری جو ایک تھیوری یہاں پہ پک رہی ہے، وہ بھی آپ کے نالج میں لانا بہت ضروری ہے۔ وہ تھیوری یہ ہے کہ نگران سیٹ اپ تو آ جائے، لیکن وہ نگران سیٹ اپ پھر 90 دن میں الیکشن نہ کروائے، وہ اسی طرح کام کرتا رہے جس طرح اس وقت ایک سیٹ اپ کام کر رہا ہے خیبر پختونخوا میں اور پنجاب میں۔ اور اس کی ریزن بتائی جا رہی ہے کہ جناب جب تک معاشی استحکام نہیں آتا اس وقت تک اگر ہم الیکشن کروانے جائیں گے تو اس کا نقصان ہمیں ہوگا۔ تو یہ تھیوری بھی ایک پک رہی ہے کہ وہ جو نگران سیٹ اپ بنے وہ کم از کم 6 سے 9 مہینے تک جو ہے وہ کام کرے، اور پھر اگلے سال الیکشن کروانے کا سوچا جا رہا ہے۔ یہ تھیوری نمبر 2 ہے۔ تھیوری نمبر 3 بھی ہے، وہ بھی بتا دیتا ہوں۔ وہ ہے کہ جناب نگران سیٹ اپ بن جائے، اور نگران سیٹ اپ بننے کے بعد ایک وسیع البنیاد قومی حکومت بنائی جائے جو 2 سال کے لیے کم از کم ہو، اور اس میں بنیادی نوعیت کی اصلاحات لائی جائیں، اور خاص طور پر انتخابی اصلاحات لائی جائیں۔ تو یہ 3 تھیوریز اس وقت چل رہی ہیں، لیکن پیپلز پارٹی کا ایک سٹینڈ ہے، اور وہ یہ سٹینڈ ہے کہ پیپلز پارٹی یہ کہہ رہی ہے کہ آپ بھائی نگران سیٹ اپ بنا لیں، بے شک اکتوبر میں یا نومبر میں الیکشن آپ کروائیں، لیکن الیکشن آپ کروائیں ان ٹائم کروائیں، اس سے آگے آپ جو ہے وہ نہ جائیں۔ اب اس کے اوپر بھی جب اتحادی آپس میں بیٹھیں گے، بیٹھ کر گفتگو کریں گے، تو بہت ساری چیزیں جو ہیں وہ صدیق صاحب، کیا پیپلز پارٹی یا نون لیگ کو یہ شیورٹی دی گئی ہے کہ آنے والے انتخابات میں جو ہے جس پارٹی کی جتنی جو ہے وہ جتنا ووٹ بینک ہوگا وہ جو ہے حکومت بنا سکے گی؟ جو سابقہ تحریک انصاف کی اگر ہم بات کر لیں تو تحریک انصاف کے حوالے سے ظاہر ان پارٹیوں کو کیا یہ ایشورنس دی گئی ہے کہ ان کے حوالے سے کوئی فیصلہ ہونے کے بعد ہی انتخابات میں جایا جا سکتا ہے؟ یہ آپ نے نا بہت ایک گہرا سوال کیا ہے سبین، اور آپ بٹوین دی لائن ایک بات کر گئی ہیں، شورٹی دی گئی ہے، اور میں سمجھ گیا ہوں کہ آپ کا اشارہ کس طرف ہے۔ یہ ابھی اس کے اوپر بھی ڈسکشن جاری ہے، اور اس چیز کے اوپر بھی دیکھا جا رہا ہے۔ یہ آپ نے بنیادی نقطہ بالکل ایک صحافی والا نقطہ اٹھایا ہے، کیونکہ وہ یہ چیز ہم جب اس قسم کی باتیں کرتے ہیں نا تو پھر یہ سوالات اٹھتے ہیں، کیونکہ آپ کو بھی معلوم ہے کہ پاکستان میں جو سیاسی طرز حکومت کا ہے، تو جو آپ نے بات کی کہ کیا ان کو شورٹی دی گئی ہے، وہ یہ شورٹی کو یقینی بنانے کے لیے ہی یہ دیکھ رہے ہیں کہ تحریک انصاف کسی نہ کسی کیس میں نااہل ہو جائے، اس کے اوپر پابندی لگ جائے، اس کا سربراہ نااہل ہو جائے، تو پھر ان کے لیے کھلا میدان ہو اور جو جیتے وہ اس کے اندر ہو۔ لیکن ابھی تک ایسا ہے نہیں، ابھی تک نہ تو وہ پارٹی کا سربراہ نااہل ہوا، نہ اس کی پارٹی کے اوپر پابندی لگی، وہ ابھی تک جو ہے وہ میدان میں موجود ہے۔ تو اس وجہ سے
ان دونوں کو آپ کا یہ سوال بھی بنتا ہے کہ اگر ان دونوں نے الیکشن لڑا تو اس چیز کی کیا شورٹی اور گارنٹی ہے کہ جب یہ الیکشن لڑ کے یہ کامیاب ہو جائیں گے تو وہ جو فریق باہر بیٹھا ہوا ہے جو اپنے آپ کو سب سے بڑی جماعت کہتا ہے، کیا وہ ان انتخابات کو مانے گا، ان انتخابات کے نتائج کو مانے گا؟ کیا دنیا ان کو تسلیم کرے گی؟ یہ بھی بہت بڑا سوال ہے۔ تو یہ اس کے اوپر بھی جو ہے وہ ڈسکشن کا سلسلہ جاری ہے اور مشاورت بھی ہو رہی ہے، لیکن جو مقتدر حلقے ہیں، جو اسٹیبلشمنٹ ہے، وہ بھی اس چیز کو یقینی پورا بنائے گی کہ جب الیکشن ہوں صاف اور شفاف ہوں اور جو رزلٹ آئے اس کو پھر سارے فریق مانے۔ ٹھیک، صدیق صاحب یہ بتائیے گا جو تھیوری نمبر 2 یا 3 آپ نے بتائی تھی، آئی ایم ایف پروگرام مشروط کیا گیا ہے ملک میں انتخابات کے حوالے سے، جمہوری سسٹم کو مضبوط بنانے کے حوالے سے، ظاہر ہے حکومت کو پھر اگر ایسی کوئی پلاننگ ہوتی ہے یا اس پہ غور کیا جاتا ہے نمبر 2 نمبر 3 تھیوری پہ، تو حکومت کے لیے یا فیصلہ کرنے والوں کے لیے اس چیز کو بھی لے کر چلنا ہوگا، دیکھنا ہوگا جو آئی ایم ایف کے ساتھ معاملات قرض پروگرام کے حوالے سے طے ہوئے ہیں۔ دیکھیے یہ جو ہے نا، یہ ایک بالکل ایسی بات آپ نے کی ہے جو کہ خبروں کی حد تک ہے۔ آئی ایم ایف کے اعلامیے میں کسی طور پر بھی اس کو انتخابات سے مشروط نہیں کیا گیا۔ یہ میں بڑا دو ٹوک الفاظ میں آپ سے کہہ رہا ہوں، ان کے اعلامیے میں ایسی کوئی بات نہیں ہے۔ یہ ایک سیاسی جماعت کا اپنا پروپیگنڈا ہے کہ وہ یہ کہہ رہے ہیں کہ انتخابات سے ان کو مشروط کیا جائے۔ ہاں، انہوں نے یہ بات لازمی کہی ہے کہ انہوں نے کہا کہ کیونکہ ہم نے پاکستان کو قسطوں میں پیسے دینے ہیں، تو ہم جو پاکستان کی جو حکومت ہے اس وقت کی موجودہ حکومت $1 ارب اس کو دیں گے، پھر $1 ارب نگران حکومت کے دور میں دیا جائے گا اور $1 ارب جو ہے وہ جو آنے والی حکومت ہوگی اس کو دے دیا جائے گا۔ لیکن انہوں نے ساتھ یہ بھی کہا کہ ہم پاکستان کے جو اندرونی سیاسی معاملات ہیں اس میں مداخلت جو ہے وہ نہیں کرتے، اور نہ ہی ہم یہ اس چیز کا ذکر کہیں پہ کیا گیا ہے کہ پاکستان میں انتخابات ہوں گے تو ہم اس کو جو ہے وہ امداد دیں گے یا قرض دیں گے۔ اس کے بارے میں وہ ایک مخصوص سیاسی جماعت کی جانب سے تو پروپیگنڈا کیا جا رہا ہے، لیکن آئی ایم ایف کے اعلامیے میں اس قسم کی کوئی جو ہے وہ بات نہیں ہے۔ ٹھیک، سیدھی صاحب یہ بتائیے گا کہ کیا اگر انتخابات ہوتے ہیں ٹائم پر تو کیا نواز شریف کی واپسی ممکن ہو سکے گی؟ نواز شریف کی واپسی جو ہے الیکشن مہم سے منسوب ہے یا ویسے بھی نواز شریف کے لیے واپسی کی راہ ہموار ہوتی ہوئی دیکھ سکتے ہیں آپ؟ نواز شریف کو جی واپس آنا چاہیے۔ یہ میں آپ کو ایک بات بتا دوں، اگر وہ واپس نہیں آتے اور آ کر جو ہے وہ اس انتخابی مہم کی قیادت نہیں کرتے تو پھر یہ میں آپ کو بتاؤں کہ پھر مشکل ہوگی نون لیگ کے لیے، بہت زیادہ مشکل ہوگی۔ تو پھر اور کوئی جماعتیں جو ہے وہ اس میں جو میجورٹی ہے وہ حاصل کر سکتے ہیں، کیونکہ جو بھی حکومت بننی ہے نا وہ بننی مخلوط حکومت ہی ہے، وہ کوئی انڈیپینڈنٹ یا اکثریت والی یک جماعتی جماعت نہیں ہوگی، یعنی کہ کسی ایک جماعت کو سادہ اکثریت ملتے ہوئے نظر نہیں آ رہی۔ میاں کا ابھی تک کا جو پلان ہے وہ آنا چاہ رہے ہیں، کیسز والا ہے کیونکہ ان کی جو ابھی قانون پاس ہوا ان کی نائل ہی ختم ہوئی ہے، لیکن جو کیسز ہیں وہ تو ختم نہیں ہوئے، اس میں تو وہ مفرور ہیں، اس کا بھی وہ چاہ رہے ہیں کوئی حل ہو جائے۔ لیکن یہ کوشش یہ کر رہے ہیں نون لیگ والے کہ اگست ستمبر میں نواز شریف جو ہے وہ واپس آ جائیں اور آ کر انتخابی مہم چلائیں، اور اگر وہ نہیں آتے اور شہباز شریف کے سربراہی میں اگر الیکشن ہوتے ہیں تو نون لیگ آگے کمپین چلاتی ہے، نواز چلاتی ہے، اس کا اس طرح امپیکٹ نہیں ہوگا جتنا نواز۔ ٹھیک، بہت شکریہ صدیق ساجد صاحب، آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا۔ ناظرین، سینئر صحافی طرز نگار صدیق ساجد صاحب سان گڈو صدیق جو چوڻ ہو त मुख़्तलिफ़ मामलनि ते ॻाल्हि ॿोल थी आहे, पर इहा ॻाल्हि ॿोल जा सिलसिला ॿीहर शुरू कया वेंदा जेसि ताईं हिकिड़ो मुकमल प्रोग्राम जो सेटअप नथो ठहे तेसि ताईं कुझु नथो चई सघिजे त नून लीग या पीपल्स पार्टी जा मामला किथे वञी पहुचंदा। पर बहरहाल ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त मुल्क में मुआशी इस्तेहकाम ते पिणु सियासी पार्टियुनि खे सोचणु घुरिजे। मुआशी इस्तेहकाम ई मुल्क में सियासी इस्तेहकाम ई सियासी पार्टियुनि जी बक़ा जो ज़ामिन आहे। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो।
वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं, ॻाल्हि कंदासीं मुल्क जी सियासी सूरत हाल जे हवाले सां। इन ई सूरत हाल ईंदड़ चूंडनि जे हवाले सां ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सहाफ़ी तज़िए निगार जावेद लांघा साहब जॉइन कयो आहे। जावेद साहब भलीकार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। जावेद साहब, इहो ॿुधायो त मौजूदा हुकूमत जो जेको मुद्दो आहे उहो अगस्त में ख़तम थी रहियो आहे। निगरान सेटअप जे हवाले सां अञा ताईं के फ़ैसिला न थी सघिया आहिनि। चूंडूं थींदे नज़र अचनि थियूं नवंबर में, या इन मामले खे अञा डिले कयो वेंदो? ॾिसो, गैर यकीनी जी सूरत हाल जेका आहे मुल्क में उहा अॼु खां कोन्हे, तमामु हिकिड़ी टीह अरसे खां जेका अनसर्टेनिटी आहे उहा प्रिवेल करे थी। ऐं जेके रोज़ानो ऐं हफ़्तेवार डेवलपमेंट्स थियनि थियूं उन्हनि सां बि मीडिया समेत अवाम उन्नास बि सम्झे थी त पाकिस्तान में चूंडूं जेके आहिनि उहे थियनि या न थियनि। पर हाणे लॻे ईअं थो त जहिड़े नमूने सां IMF जो कर्ज़ जी जेका आहे स्टैंड बाय मंज़ूरी मिली आहे ऐं शॉर्ट टर्म आहे, कंडीशनल आहे, छाकाणि जो उन्हनि जेके 3 अरब डॉलर उन्हनि जी विरासत कई आहे, अरब डॉलर इन हुकूमत खे ॾींदा, 1 अरब निगरान हुकूमत खे, ऐं 1 अरब डॉलर जेको आहे उहो ईंदड़ जेका नओं सेटअप हूंदो, जेके ॻाल्हियूं थियूं IMF सां, अहिड़े क़िस्म जी बाइफर्केशन थी आहे। उन मां त लॻे थो त चूंडूं थींदियूं, छाकाणि जो IMF जो जेको प्रोग्राम आहे उहा का बि जेका उबूरी हुकूमत आहे, निगरान गवर्नमेंट आहे टिके मुदे वारी, उहा मीट नथी करे सघे कंडीशनैलिटीज़ उन्हनि जी। काफ़ी सख़्तु फ़ैसिला करणा आहिनि ऐं उहे सिर्फ़ु उहे पॉलिटिकल फोर्सिस करे सघनि था जेके कंहिं न कंहिं रीत सां आवाम खे मोह ॾियनि। मुंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त चूंडूं जेके आहिनि उहे थी वेंदियूं, छाकाणि हिकिड़ी इहो असांखे ध्यान में रखणु घुरिजे त ताज़ी जेका कानून साज़ी थी आहे जंहिंमें इलेक्शन कमीशन खे अख़्तियार ॾिना विया आहिनि त चूंडुनि जी उहा तारीख़ बिजे ऐं हालतुनि मुताबिक़ जेका आहे उहो फ़ैसिला बि करे। इन में हिकिड़ो उन्हनि प्रोविजन रखी छॾियो आहे, ही जेका असेंबली आहे पंहिंजो जेको आहे मुदो पूरो करण खां अॻु में इम्कानी तौरु 2-3 ॾींहं अॻु में असेंबली तहलील करण जो वज़ीर आज़म चई सघे थो। असेंबली टोड़े उन खां पोइ जेको आइनी पोज़ीशन आहे त हिननि खे 90 ॾींहं मिलंदा निगरान गवर्नमेंट खे। 90 ॾींहंनि में तमामु घणा जेके आहिनि उहे मामला बदिलिजी सघनि था, जंहिंमें अदालतुनि जी कुझु सूरत हाल आहे ऐं नवाज़ शरीफ़ जो अचणु आहे, उहे सभु शयूं इन सेटअप खे या इन्हनि जेके पार्टियूं आहिनि स्टेटस को वारियूं उन्हनि खे सूर थियूं कनि। इलाही शयूं जेके आहिनि बदिलिजी वेंदियूं उन्हनि फेवर में। ऐं इंटरनेशनल जेके मुआदा आहिनि उन्हनि में बि इलेक्शन जो थियणु जेको आहे उहो ज़रूरी आहे, छाकाणि जो जेको मुल्क में माशी बहरान आहे ऐं जेका समाजी अफ़रा तफ़री आहे जेका अञा ताईं ओवर न थी आहे, उनखे का बि निगरान सरकार जेका आहे उहा टिके मुदे ताईं टैकल बि नथी करे सघे ऐं न वरी उनजी ओनरशिप ई वठी सघे थी। इन करे चूंडूं जेके आहिनि उहे इन ई मुदे अंदरि थींदियूं। ऐं हाणे इन जेके जेको सेटअप वेठो आहे हिननि जी मर्ज़ी ते आहे त उहे 60 ॾींहं था वठनि मुकमल पंहिंजो मुदो पूरो करे, या वरी अॻे ट्रोड़े जेके असेंबलियूं 90 ॾींहं था वठनि। ऐं इलेक्शन कमीशन वटि बि इहो अख़्तियार आहे त हालतुनि मुताबिक़ 15-20 ॾींहं जेको आहे इलेक्शन पोलिंग डेट, इलेक्शन मुलतवी या अॻिते पोइ नथी करे सघे, पोलिंग डेट पंहिंजी सूरत हाल खे ॾिसी इलेक्शन कमीशन खे जेको ताज़ो कानून आहे हुन में अख़्तियार ॾिनो वियो आहे। इन करे काफ़ी प्रोविजन आहे 3-4 महीननि जो, उन में जेके आहिनि शयूं इलेक्शन तरफ़ ऐं बहितरी तरफ़ वञण जा इम्कान जेके आहिनि घटि में घटि मौजूदु आहिनि। कंडीशनल टू एॾो वॾो सियासी जेको आहे इंतशार या वाक़ियो न थिए। जावेद साहब, पीपल्स पार्टी नून लीग जे सरबराहनि जूं जेके कुझु ॾींहं अॻु में दुबई में मुलाक़ातूं थियूं, उन में ज़ाहिर निगरान सेटअप, ईंदड़ चूंडूं ऐं चूंडुनि खां पोइ वारी सूरत हाल ते जेके ॻाल्हि ॿोल थी, पर अञा उन जा कुझु मरहला ॻाल्हियुनि जा रहियल आहिनि। तव्हां सम्झो था त ईंदड़ जेके चूंडुनि खां पोइ जेको हुकूमत जुड़ण जो सिनारियो थींदो उन में पीपल्स पार्टी ऐं नून लीग जो अहम किरदारु हूंदो? जी, ज़ाहिरी तौर ते उन्हनि जो ई अहम किरदारु थो लॻे हिन सॼे सिनेरियो में, छाकाणि जो हाणे वरी जेका तोड़ फोड़ थी आहे पोस्ट 9 मई जी जेका सूरत हाल आहे उन खां पोइ जेका सूरत हाल आहे उन में त 2 ई पार्टियूं बचियूं आहिनि ऐं सॼो ॿार हाणे इन्हनि जे मथां आहे। एस्टेब्लिशमेंट बि घटि में घटि इन्हनि न थी ॾिसे। हाणे इन्हनि ॿिन्ही पार्टियुनि जेके बि ॻाल्हियूं कयूं आहिनि कार्ड्स उन्हनि पंहिंजी छाती सां लॻाए रखिया आहिनि। को बि एलामियो न आयो आहे, को बि ॻाल्हि ॿोल जेका आहे अञा ताईं जेका आहे ज़ाहिर न थी आहे। हिकिड़ो कम्यूनिके ज़ाहिर थींदो आहे या किथां न किथां इशारनि कंदा आहिनि में ज़ाहिर आहे निगरान सेटअप ऐं ईंदड़ हुकूमत जेके उन्हनि जा मामला आहिनि उहे त हूंदा ई हूंदा। पर मूंखे ज़ाती तौरु इहो थो लॻे त इन ॿिन्ही पार्टियुनि जो जेको मुख्य एजेंडा आहे, छाकाणि जो इन्हनि माज़ी जे तजुर्बनि में तमामु घणा धक बि खाधा आहिनि ऐं हुकूमतूं बि कयूं आहिनि, हिकिड़ी बेअख्तियारी वारे आलम मां गुज़रिया आहिनि ऐं ॾाढो जेको आहे सो ख़राबु नमूने सां कढिया विया आहिनि, बल्कि ज़ेर अताब रहिया आहिनि, सज़ाऊं बि खाधियूं अथनि। हाणे जेका हिननि जे अॻियां एजेंडा हुजणु घुरिजे उहा हुजे त जेको नओं सेटअप ठहंदो उहो जंहिंजो बि हुजे
ऐं उन जी अॻुवाणी जेका बि पार्टी करे उन में इहे हुकूमतूं केतिरो बाख़्तियार हूंदियूं फ़ैसिला करण में ऐं फॉरेन पॉलिसी में दुनिया सां जेको डील करण में, छाकाणि इहे ॿ वॾा मेजर इशू रहिया आहिनि हमेशह, दाख़िली तौरु ऐं मुआशी फ़ैसिला करण ऐं उनखां सवाइ ख़ारजा पॉलिसी में इनपुट इन्हनि पार्टियुनि जो ख़ासि करे जेके वॾा पावर्स आहिनि पाड़ेसरी आहिनि उन्हनि सां कीअं तालुकात तइ थींदा, इहा बि ॻाल्हि कार्ड ते आहे ऐं उहा ज़ाहिर नथी थिए, छाकाणि जो हाणे इन्हनि ॿिन्ही पार्टियुनि तरफ़ां साॻिए नमूने ते साॻी कंडीशन्स में ख़राबु हालतुनि में बेइख़्तियारी में इक़्तिदार वठणु इंतिहाई फुटाइल एक्सरसाइज़ ऐं बेमाना आहे। जेकॾहिं इहे पार्टियूं फॉर द सेक ऑफ इक़्तिदार जेकॾहिं इहे वरी हुकूमत वठनि थियूं ऐं उन्हनि में ख़ुआरी ऐं ज़लालत जी जेका आहे हर क़िस्म जी ऐं माण्हू न सिर्फ़ु इन्हनि लाइ पर अवामनास ऐं माण्हुनि लाइ बि लिखियलु आहे, त पोइ इन्हनि पार्टी जे हुजण जी ऐं जेको डिलीवरेंस जी इन्हनि जी का बि अहमियत नथी रहे, छाकाणि पाकिस्तान जेको सियासी पुलूं ऐं हालतूं उन्हनि जे ठाहे एतिरो पाणी गुज़री पियो आहे जो हाणे सवाइ बहितरीनु डिलीवरी जे या क्लियरिटी जे इन्हनि पार्टियुनि खे किथां बि जेका आहे उहा न मिलंदी मोट। मतिलबु इन्हनि पार्टियुनि जे लाइ नून लीग ऐं पीपुल्स पार्टी जेकॾहिं चूंडुनि खां पोइ अचनि थियूं त पोइ उन्हनि खे डिलीवर लाज़मी करिणो पवंदो, उन खां पोइ उन वटि को ऑप्शन नथो रहे। एग्ज़ैक्टली, को बि ऑप्शन नथो रहे। तव्हां ॾिसो न त हिकिड़ी जेका पार्टी जंहिंखे हींअर जेको आहे सो डिमोलिश कयो वियो आहे या उहा थी वई आहे पंहिंजी हरकतुनि जे करे, उन वटि बि त तमामु वॾा पॉपुलर नारा हुआ न, सॼो यूथ जेको हो उहो मोटिवेट थियो, पाकिस्तान में 60% जेको आहे नौजवान पैदा थियो आहे, हुन सां गॾु सोशल मीडिया में 10 साल हुनजी एडवोकेसी थी त हिकिड़ो इनकलाब थो अचे, नओं पाकिस्तान थो ठहे, तब्दीली थी अचे, त माण्हुनि में ही जे स्टेटस को जूं पुराणियूं पार्टियूं हुयूं इन्हनि खां हिकिड़ी मायूसी बि मौजूदु हुई ऐं इन्हनि जी जेका कमकार जी रफ़्तार या डिलीवरेंस जी रफ़्तार हुई उहा तमामु घणी सुस्त हुई, आइडियल न हुई, इन करे जेको यूथ या वोटर हो उन सम्झो पिए त जेका टियों फोर्स आहे उहो शायदि हिन खां वधीक बहितर डिलीवर करे, पर उहो टियों फोर्स जेको आहे तमामु घणो सियासत लाइ, समाज लाइ, मुआशरत लाइ, मईशत लाइ इंतिहाई हानिकार जेको सुसाइडल निकितो, त हाणे ज़ाहिर आहे हिकिड़ी नाउमीदी आहे, नाउमीदी खे उमेद में कन्वर्ट करण लाइ इन्हनि पार्टियुनि खे अॻे खां घणो बहितर जेको आहे डिलीवर करिणो पवंदो, न सिर्फ़ु ॾेई जेको आहे सो डायरेक्शन में बल्कि परॾेही जेके मामला आहिनि इंटरनेशनल पावर्स सां आहिनि उहे बि नए सिरे हिनखे नेगोशिएट करणा पवंदा ऐं ॾिसी वाइसी कदम खणणा पवंदा। दुनिया में जेके इंटरनेशनल बिग प्लेयर्स आहिनि उन्हनि जूं हिन खिते में कहिड़े क़िस्म जूं गेम्स आहिनि, उन सां कीअं इंगेज थी सघे थो ऐं कीअं ई उन मां रस्तो कढी अॻिते हली सघे थो, इन में तमामु घणी विज़डम ऐं तजुर्बो घुरिबल आहे। इन्हनि ॿिन्ही पार्टियुनि वटि को शक न आहे त इहो तजुर्बो मौजूदु आहे ऐं कलेक्टिव विज़डम बि मौजूदु आहे, छाकाणि इन्हनि डील कयो आहे मुख़्तलिफ़ हवालनि सां, इन करे इन लाइ हिकिड़ी अपॉर्चुनिटी सभिनी लाइ मौजूदु आहे त ईंदड़ सिस्टम में हिकु बहितरी जो जेको आहे सो रस्तो इहे कढनि ऐं माण्हुनि खे ऐं सॼे मुल्क खे जंहिंजी आबादी हाणे तेज़ी सां 25 करोड़नि जी तरफ़ जेका वधंदी थी वञे उनखे हिकिड़ी उमेद ॾियनि, हिकिड़ो नओं रस्तो पैदा कनि, अदरवाइज़ अनारकी जी जेका लेवल हूंदी जेकॾहिं हाणे का तोड़ फोड़ थी त उहा मौजूदा अनारकी खां मौजूदा मायूसी खां 4 घणी हूंदी। ख़तरनाक हूंदी। वॾी महिरबानी जावेद साहब, तव्हां पंहिंजो तर्जुमो ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम जो वक़्तु पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिद।